देखी घोरपरास केतना बारन सन। ई घोरपरास के देखल जाओ केतना ई लोग बा। आ सब के मालिक देखी है देबा। देखी है ई सब के मालिक बा। केतना बढ़िया लागत न लोग। ई सब घोरपरास देखी पूरा लाइन से एकदम ही 1200 आई बालोग रउआ चौड़ा में। ई चौर बराउर 3 गांव के निसक, धोबाही और पुरैना 3 गांव के ई चौर बा। एमे घोरपरास देखी केतना बढ़िया है बेचारा है शेर बा सब लोग के मालिक। एकरा पीछे इतना लोग बा है देखी केतना मजा लोग लेता। अब ये सब का चलते एगो फसल नहीं के हो पावत। गेहूँ खा जाता रह सो, धान खा जाता रह सो। देखी है जब हम कहतानी तो ये उठ के धीरे धीरे ही घसकता रह सो। देखी देखी है धीरे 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 ये लोग घसकता। आई लोग भागता। अब देखी एगो है दे जे मालिक ये भागल। देखी है भाग रहल बा। देखी है खड़ा हो गए। ये वो फसल लोग नहीं खे होके दे। देखी चली आगे के रास्ता हम देखावत तनी। जंगल में कितना ई लोग बा। ई लोग एगो फसल तो होए देत नहीं खे। आगे देखी सब जंगल ही जंगल बा। ई जंगल में भारी से भारी सब जानवर लोग रहता। ये बनी चलते एगो फसल नहीं के होत। चली आगे हम और एक चीज रुआ लोग के देखा रहल बनी। ये अजूबा चीज बा जे सब लोग देख ना पावेला। चली आज हमें चीज के रुआ के देखा रहल बनी। सब वृक्ष रुआ लोग देखले बानी, लेकिन इहो एगो वृक्ष देखी ई बरगद के पेड़ बा। आई पेड़ सब के सीन देखी ई बुझाता कि कितना ई सब अजूबा चीज बा। सब देखे वाला दृश्य बा। देखी एगो बड़ से कितना ही बरगद के पेड़ सब बा। ये बरगद के पेड़ से देखिए देखी कितना अच्छा पेड़ सब बा। देखी कमेंट करें बताएं कि पेड़ कहाँ के बा। लाइक शेयर जरूर करम, सब्सक्राइब करी।